फाइनली हमर नाश्ता पानी नहीं होइस, सिर्फ जीतू खुश होइस। अउ एकरे कारण हरे हमर नाश्ता नहीं होइस भाई। का होटल में लेके जाते यार, कुछ नहीं था वहाँ भाई। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में यूनिवर्सिटी कर शुरू करत हूँ मस्त। एदी हरे यूनिवर्सिटी, अउ अभी चंदन में बैठे हैं, काकर इंतजार में? जीतू के इंतजार में। दिहू आगे। और जीतू भाई, क्या हाल चाल? सब बढ़िया? वोट वोट डालने नहीं गए यार आज? हेलो करो। हेलो। हेलो। और भाई, खाना पीना हो गया? नहीं। तो आज जीतू भाई हमन ला करवाथे नाश्ता दबा के वाले। कैसे जीतू भाई? अब देखथन कतेक दबा का खवाथे। का खवाबे जी? इडली, पोहा। ये डोसा। डोसा। आज तो पूरा घर पार्टी है। आज तो मजा आ जाएगा। कैसे जीतू? जय जोहार संगवारी हो बोलो। जय जोहार संगवारी हो। कछु बोलो जी। अपना भाषा में। हाँ, खड़ी बोली नहीं आती छत्तीसगढ़ी। हाँ, अपना भाषा। अपने भाषा में बोलो ना भाई, वो कौन मना करिस हे तोला छत्तीसगढ़ी में बोल कहिके? झारखंडी बोलो भैया। मोला हिंदी आथे। बैगन। तो अभी तो हमन संगवारी हो आज मतलब जात हन मस्त बस स्टेशन तरफ नाश्ता करे। कहाँ, पटेल होटल जाबो यार? हाँ। पटेल होटल जाबो? ये दी मेरे ठेला वाले कर जाबो। ये दे मेरे वाले हैं? ये दे ठेला वाले खुले, ठेला वाले कर जाबो कि वो पटेल होटल जाबो, कहाँ जाबो? कहीं भी चल जाएंगे। कहीं भी चले जाओगे? कहीं भी कैसे चले जाओगे यार? वो का बाल वाले को बाल कटवाने थोड़ी जा रहे, कहीं भी चले जाओगे। आप किसके पास करते हो हमेशा नाश्ता? हम गुजराती रुकते हैं। गुजराती? अरे बाप रे, पहले बोलना रही भाई, ओती ल जाए रहितेन यार। तो फिलहाल तो हमन ह जात हन बाहर की। कहाँ है भाई गुजराती यार? एकदम जीतू भाई है ना, एकदम धोखा देते। पहले बताते तो ओती ल जाते नहीं यार। गद्दारी करबे? अउ एती ले फेर ओकर बाद अउ कहाँ जाबो? फेर अउ कहाँ कहाँ घुमाबे? तभी संगवारी हमन मस्त आगे हन नाश्ता पानी करे बर। जीतू भाई करत हे, हमन कुछ नहीं करत हन, काबर कुछ नहीं बने, पूरा 9 बजे भी कुछ नहीं। चंदा हो झाँकत होती, कुछ बने नहीं करत हन। फाइनली हमर नाश्ता पानी नहीं होइस, सिर्फ जीतू खुश होइस। अउ एकरे कारण हरे हमर नाश्ता नहीं होइस भाई। का होटल में लेके जाते यार, कुछ नहीं था वहाँ भाई। सोचना चाहिए भाई। मुझे क्या पता था ऐसा होगा, ऐसा होता ही नहीं है। मस्त बस स्टैंड लेके गया था यार। अरे सॉरी यार। चलो एक आध दिन और करेंगे, ठीक है? अभी चलो आप रूम गुड नाइट करने के लिए। संगवारी हो, हमन मस्त एक नंबर का बोलथे नाश्ता पानी करके चंदन चल दिस अपन रूम, अउ जीतू ल छोड़ देन ओकर कॉलेज, अउ मैं जात हूँ अपन रूम। मस्त काय कहा थू ना संगवारी हो, त एकर काम में करहूँ, एहे में का बोलथे मटका रखे बर ना चाहिए रहिथे कुछ यार, त कुछ नहीं रहिथे स्टैंड विस्टैंड, त इही स्टैंड बनाबो हम। अइसने मस्त रखाथे मटका हो, फिर से तेला लेके आता। तो अभी संगवारी हो, हमन ह फिर से तैयार उयार होके निकल गए हन, रूम गए हन, खाना पीना बनाहन, खाए पिए हन एक नंबर मस्त। ओकर बाद शंकर अउ मैं दोनों झन निकल गए हन घूमे बर। तैयार उयार होके जाथन, कहाँ जाथन पता है? शादी में। मैं अउ शंकर दोनों झन जाथन, अउ बाकी कौन कौन नहीं पता नहीं। मतलब मोर बहिनी है ना सैलू, ओकर घर में काकरो शादी शायद, त उहाँ बुलाए हे। ओकर बेटी कहिथे, मतलब दूर नहीं पास वाला है, लेकिन मैं अच्छे से नहीं जाना, सैलू जानता हूँ, उहू जानते जगह शादी। अबे गिर के सूर्य के जाएंगे, मदरस गिरे है। अरे वो कुछ नहीं। तो संगवारी हो, आज हम सबसे बड़े वाला प्रॉब्लम है कि हमर बस चलत होही कि नहीं यार। चुनाव की वजह से बहुत सारा बस रद्द हो गए हैं ना, तो देखे लगही चलत होही ठीक, चले जाबो, नहीं फिर जुगाड़ करे लगही। तो लिफ्ट लुफ्ट मांगनी होही, लिफ्ट तक कोनो नहीं दे एरिया में, बहुत गुस्सा लगता है। फिर भी मांगे के कोशिश करबो, चलना चाहिए मोर हिसाब से। तभी संगवारी हो, हमन मस्त हाईवे रोड में आ गए हन। अब हमन ला बस तो एको ठन जात नहीं दिखिस, नहीं तो अतेक देर में कई ठन बस दिखथे रोज के। आज चुनाव हर की ना नहीं दिखत हे बहुत अकन। चलो गाड़ी मन तो कम दिखत, कोई न कोई मिल जाही जाए बर वैसे। देखथन का होही। पिपरिया। चलो बस तक मिल गई एक नंबर। आज टाइम बस मिली भैया? हैं? आज टाइम बस। हाँ। कितने टाइम पे? एक ले 7:45 बजे निकलथे। आज निकली कि? आज मिल गई। हाँ। तब संगवारी हो मस्त पहुंच गए शादी वाले घर में। माहौल तो मस्त बजत हे, सुनाई देत हे एक नंबर। कहाँ हो तो काम करत हे पता, जाए के बाद समझ में आई पूरा अच्छा से। बहिनी कहाँ है, पहले बहिनी खोजे लगी। संगवारी हो मस्त शादी घर पहुंच गए एक नंबर। और ये देखते पूरा ऐसे माहौल है। और का बोलते हैं, ज़्यादा मतलब वीडियो वीडियो नहीं बनाऊँ मैं शादी में, फुल एंजॉय बस करूँ। तो अभी देखते हैं का। संगवारी हो, हमन मस्त फिलहाल एक नंबर शादी वादी ले आगे हन वापिस। मजा आ गे शादी में, एक नंबर। थक लग गया यार, बहुत ज्यादा वाले, हालत खराब पूरा, लेकिन मजा आइस संगवारी, बहुत एक नंबर मजा आइस। अभी खैरागढ़ हमन पहुँच गए हन, एक झन जीजा हे तेन छोड़े बर आ रहिस मस्त। अब अभी जाथन हमन फिलहाल रूम, मतलब इही में छोड़िस, काबर कि पानी तको टपकत हे ना, तो फिर वापस जाना रहिस, तो इही में छोड़ दिस ओकर सेती। तो अभी संगवारी हमन मस्त एक नंबर रूम पहुँच गए हन, और रूम पहुँचते पहुँचते हमन ला पानी पहुँचा दे रहिस यार। देखो ना, अभी गिरे के चालू करिस पानी, पूरा कच्चा हो गइस, लेकिन ज्यादा नहीं, थोड़े थोड़े गिरिस, तो दिक्कत नहीं गिस, मस्त है। और दौड़े दौड़े तहन पूरा गरम हो यार, लेकिन मजा आ गया, कुछ भी कहो, शादी तरफ तो एक नंबर मस्त है। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय।